जय जोहार संगवारी हो, आप मन के जीनी सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। आज मैं बहुत खुश हूँ, काबर के आज मैं ह रक्षाबंधन के शुभ अवसर पर मैं ह अपन भाई घर जाहूँ। और मैं कहाँ कहाँ जाहूँ, आप मन ब्लॉग में बने रहिहू संगवारी हो। और मया दुलार इसने देते रहिहू। और मैं आज तैयार हूँ, कैसे लगत हे संगवारी हो, बताहू आप मन ह कमेंट्स करके, ठीक है संगवारी हो। राखी तिहार के जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। ओकर बाद हमन घर से निकल के सोमवार रहिस हे, त ओ दिन हमन ह नथेला मंदिर गे रेहे हन, शिव मंदिर जो रोड में पड़थे, वहाँ चढ़ा हन बेल पत्र, फूल, दूध चढ़ा हन। फिर ओकर बाद हमन ह वही मंदिर के दर्शन करे हन, फिर आगे हमन बढ़े हवन। फिर ओकर बाद हमें घर में आ गेन। हमन घर में आए के बाद के यहाँ ये ब्लॉग के संगवारी हो। अउ ओकर बाद हमर सास ह अउ मोर फूफू सास ह का का बनाइस हे, तेला देखाहूँ आप मन ला। ये दे खोली डहन जात हन, कुरिया डहन। एमे अभी शायद ओमन ह मिर्ची भजिया तल के गे हे। दोनों कोई नहाए ल चल दे रहिथे, दोनों कोई नहाए बर चल दे रहिथे संगवारी हो। अउ ये दे राखी के तैयारी चलत रहिस हे, अउ राखी के तैयारी करके बस रहे हन, काबर के भद्रकाल लगे हे, इसे करके सब बोलत रहिस हे। तो 1:30 बजे के बाद ही बांधना है, इसे करके बोलत रहिस हे, ओकर कारण हमन ला लेट हो गे। अब फिर जाए के तैयारी रहिस, तो फिर हमन अउ वापस आ हन, काबर के मोर डेढ़ सास आगे रहिस हे बांधे बर। ये दे अपन दोनों भाई के बांधत हे। ये दे घर तीर के दे गुड्डी तक गा हे बांधे बर, अउ साथ में दोनों बहिनी बांधिस हवय। दे मोर ननद दे अउ मोर डेढ़ सास ते मन बांधत हे, अपन दोनों भाई ला बांधिस हे। काबर के एको साल नहीं पहुँचात रहेन, काबर के हमन माँ घर चल देत रहे हन, ओकर कारण पहुँचात नहीं रहेन। ये दे मिर्ची भजिया बनात हे मोर सास ह नहा के आए के बाद। हमन माँ घर आ गे हवन अउ राखी बांधे की तैयारी भी चलत हे संगवारी हो। आप मन ला देखाहूँ कि मोर बहिनी मन का का करत हे तेला बैक कैमरा से देखाहूँ। ये दे राखी बांधे के तैयारी चलत हे, मोर बहिनी मन हो गे हे तैयार, तैयारी करत हे। ये दे मोर छोटे बहिनी हो गे हे तैयार। अब ये दे राखी बांधे के तैयारी चलत हे मोर भाई ला। ये दे मोर भाई ह मोला प्रसाद देथे अउ आप मन ला जय जोहार कहाथे संगवारी हो। काबर के अतना, मतलब वहाँ ज़्यादा लइका लोग के अतना शोर कंझट रहिस हे, ओकर कारण आवाज नहीं। मन तैयार हो गे मोर दीदी मन ह। अब जय जोहार संगवारी हो। तो मोर दोनों बड़े दीदी मन ह आप मन ला जय जोहार कहात हवय। अब ये दे आप मन ला देखात हूँ, सब तैयारी चलत हे अभी राखी के, काबर के कुर्सी उर्सी जमात हे, साथ में बैठी सब भाई मोर बैठी अउ सबे बहिनी मिल के हमन ह राखी बांधबो। अउ खोली डहन जावत हो, मैं काय बनात हे तेल देखाहूँ आप मन ला। काय बनात हस माँ? शरबत, उपास हे तेकर बर। जोर से बोल। शरबत बनात हों, उपास हे मोर बेटा, तेकर बर वो नींबू डार के। खाना बनात हस का माँ, भात? भात बनात हों अभी गरम गरम, अउ मिर्ची भजिया बनाहूँ, सेवई बनाहूँ। सब काय खात हस शिवम? सेवई की दे। काय खात हस? नहीं बतास? मत बता, तब बोलत हमला दिक्कत हे। हाँ? ये दे मोर बड़े दीदी मन हा, बड़े अउ मंझली वाले दीदी हा, ये दे राखी बांधे के तैयारी चलत हे, हमन खड़े हवन। अउ लाइन से हमन बांधथन राखी। नहीं लागी। चल, हो गए। बांध दे, ते बांध। ये एमे के कौन बांधी? हो गए। चल, होइस। कहाँ देख गिरी? चल, अब मैं आऊँ नंबर 1। तब ओ मेर बैठी भाई है, ओ मेर बनेंगे तो रील। माँ, नोनी ने कल था ना। प्रसाद ही तो नहीं है। कुसुम। राखी ले ले। भाई, ये मेरे ही लगी बहनी। बांधे से मतलब चाहे तो धागा बांधो। हाँ, यस। मैं नहीं करत। दिखा राखी को। बंधवा। कौन बांध? आई हा। अनीता की। सुनती रे, ते के कितना बेर बांध? चावल नहीं डाल। ले, ले, ले। हाँ ना। क्या? नहीं, चल बेटी। नहीं खाऊं। हाँ। चलो ना, भोजन ठंडा करे तक जाए लगही। तो तुमन बांधू, मैं बीच में टपक जाऊं तो। नहीं, ये दिलेसरी लिबिड़ लिबिड़ करत ना बिकट जान होगे। दानी जाके नहीं बांधो। एकदम जान। अउ घेरी हम आरती करे जा। एकरे में बांध दे। हाँ, टाइम नहीं है कि वो ये करे तो हमन हती जाबो की के। आते के 12 महीना के टाइम नहीं। मोर बात आहे भाई। आना रे, कल हरबे। पास से, यहाँ से ले जा बेटा, यहाँ से पास से ले। नहीं पुष्पा, बैठ ना तो। अब मोर फोन कहाँ है? मोर हाथ। कति रिंग था? कोई नहीं खींचत मोर। खींच रे बेटा, फोटो खींच। काका है, आई है, तेज रखो। कस नहीं है। अच्छा, बैठो। कहाँ उठ रही है? आई है। नरियर। कतई खावे भाई। हाँ, चप्पल मन नंगा तक अनाथ रचा। मैं एकदम सीधा अच्छा बांधो ना, स्पेशल छोटे माँ तैसे का राखी बांधना चाहिए। एक सेकंड, कैमरा ही नहीं मिल रहा। ए, मेरा, ए, मेरा। ते खाना वाना चलत हे, तेला आप मन ला देखात हो संगवारी हो। हाँ, टमाटर बड़े मजेदार, सब खाओ भाई। राखी बांधे के बाद हमन सबे बहिनी बइठ के एक साथ खा हैं सब भाई बहिनी। अब ये दे मोर छोटे बहिनी उपास रिहिस हवय, त ये मेरे बइठ, ये दे तरिया डहन जाए के तैयारी चलत हे संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू। अब ये दे सांझ सांझ हो गे, अपना बादर हे, अउ पानी गिरे हे, ओकर से कारण ना संगवारी हो, जतना रील भी बने हे ना, तेमा सब करिया करिया आ हे। ए ब्लॉग बस थोड़ा बहुत ठीक हे, काबर के पता नहीं हे, मोबाइल के कारण हे, का कारण हे, रील बहुत खराब बनत हे संगवारी हो। फिर भी थोड़ा से समझहू अउ मया दुलार दिहू संगवारी हो। अउ सब गांव के मन सब निकल गे भोजली ठंडा करे ला, अउ हमन पिछवा गेन, काबर के हमर बहिनी मन ह हर साल इसने लेट कर डरथे, ओला तैयार, ओला। तरिया में पहुंच गेन संगवारी हो, ये दे ठंडा करे बर भोजली ला हमन ह, ये दे सब परिवार गांव के मन ह ओ डहन ठंडा करके चल दिसे। अउ हमन हर साल इही डहन आथन संगवारी हो, अउ अच्छा भी लगथे, काबर के यहाँ एकांत रहिथे अउ गंदगी नहीं रहय, बढ़िया रहिथे, हरा भरा हे। अउ आप मन ला बैक कैमरा से देखात हों, दीदी मन ह चल दे हे। ये दे, इही में ठंडा करथन। अउ ए तरफ ला, ये देखो, ये कमल फूल तक हे, वो दे पेड़ हे कमल फूल के, इही में नहाथे भी। अउ अभी थोड़ा से साफ नहीं हे, त इही हे, इसन आन साल अच्छा रहय। अउ शादी हो हे तिकर मन के, ये दे मउर ए मुकुट, ए दे भोजली ठंडा करे के तैयारी सब चलत हे, करत हवय कुछ कुछ, ए दे माँ ह करत हे, अउ दीदी मन ह मोर करत हवय। अउ सांझ हो गे हे, सांझ कन ओकरे कारण ये ना थोड़ा से काला काला आ गे हे संगवारी हो। ए दे सब एक दू झक गांव के मन भी बचे रहिस, तहू मन बिचारी मन इही डहन आए हे ठंडा करे बर भोजली ला। पानी अच्छा वैसे साफ हवय। ये दे पूरा हरा भरा हे, अभी बरसात के सीजन हे तो मस्त हे, एक नंबर हे जगह भी हे। अउ अभी पानी काबर के एकदम मझन कन तो अतना घाम करे रिहिस हे, पूछ मत, अउ पानी गिरिस हे अउ बादर कर दिस हे, त ये पूरा करियाहा करियाहा सरीख हो गे हवय। अब ये दे भोजली खन लिसे अउ खोचत हे। ये दे दीदी मन ह, मोर फूफू दीदी भी आहे, मोर माँ भी आहे। अब एक दू झक गांव के मन तक आ हवय। अउ सब धीरे धीरे खोच लेथन, तहाने घर डहन जाए के रवाना शुरू होथे। अब ये दोनों पार तरिया हे संगवारी हो, ये वाले तरिया बड़े तरिया किथन, ये ह फेर सूखा हे। अउ ये वाले जो तरिया में ठंडा करत हन ना, तेमे बोर चलथे, तेकर कारण एमे पानी अच्छा उरिथे। अउ बरसात के भी पानी भर गे हे, त अउ ज्यादा हो गे हवय, पानी अच्छा फुल हवय। दीदी संग में ह भोजली बदत हूँ। सीताराम भोजली, या हुन खोचली, ये दे। बचा दे। सीताराम भोजली, सीताराम भोजली। सीताराम भोजली दीदी। हमर में गाँव डहान खोचत भर हन ले। हाय रे, ये दे भोजली खन के जावत हवन। भोजली सर। जय जोहार छत्तीसगढ़। लाइक, शेयर एंड सब्सक्राइब। मया दुलार देहू संगवारी हो ब्लॉग ला। तरिया ले आवत आवत ये दे सरकारी स्कूल हे, अउ इही बाजू में हवय शीतला मंदिर हमर गांव के, हमर माँ गांव के। उहिंचे हमन ह भोजली ला ये दे थोड़ा थोड़ा करके पाँव परे हवन, अउ आगे निकल गेन। हमर तरिया ले आए के बाद हमन ह घर आए के तैयारी हो गे संगवारी हो, काबर के दूसरा दिन स्कूल भी रिहिस हे लइका मन के, ओकर सेती हमन आ गेन संगवारी हो। अइसने मोर मया दुलार दिहू संगवारी हो मोर ब्लॉग ला। आज के लिए जय जोहार संगवारी हो।